सुंदर हे हमर घर अउ सुंदर हे हमर घर दुवार। दिन के खाथन हमन बासी अउ रात के खाथन भात। चलो रे चलो, घूमे घामे चलो, तलाव नदिया चलो, अस नहाएंगे, अस नहाएंगे डुबक डुबक के। अरे कइसे रे, ए तलाव नदिया जवइया? बोल माता श्री, तैं नाराज काबर हस? आमा लाए हस? आमा बर कल बोले रहें तोला। अरे अचार वचार बोरना हे कि नहीं गा बेटा? चल ना अम्मा, चल ना, तैं काबर टेंशन लेथस? मैं तो लाहूँ, एक झोला लाहूँ ना। एक झोला काबर बेटा? बोरी बोरी ला, बोरी बोरी ला। ओए, त महूँ कहत हँव अम्मा, बोरी बोरी लाहूँ, तैं देखत रह तैं, समझे? उहू म फ्री म लाहूँ, फ्री म, हाँ। वाह बेटा, फ्री म लाबे। अइसे लागत हे हमन गांव के रहइया मन ला इहाँ पैसा म कोनो दिही। अरे जा मोर ददा, सड़क तीर के आमा ला झोरा के ला। पैसा म लाही, फ्री म लाही, वाह रे मोर लइका। तहूँ अम्मा जब देखथों तब। अरे का छोटे, आज तो तैं बड़ा खुश नजर आवत हस रे। अउ महूँ आज खुश हँव, पूछ काबर? अरे काबर मोर भाई, अरे महूँ ला तो बता। का बताओं छोटे, अरे गांव गौतरी की बात है मेरे भाई। गांव गौतरी के बात है? अरे का गांव गौतरी के बात है यार? अरे पगला, अरे आमा लेहे जाय ल हे मेरे भाई, आमा लेहे, हाँ, अइसे बात थोड़ी हे अचार वा। अरे का हे, झोरिया के बोरी म भर के रखे जाना हे, ओला लेके आना हे। वाह, कतका बढ़िया बात हे, बता। आधा ला बेच दहा, आधा ला घर ले आहा, कतका बढ़िया रही, बता ना। अरे यार, बेचबे काबर यार, चंडोला के आत्मा। अरे आधा ला मोला दे देते यार। अरे भाई हो, बढ़िया समय म आए हो यार। बढ़िया समय में? अरे का बढ़िया समय में यार? अरे आमा वामा के परेशानी महूँ ला हे यार, चंडोला के आत्मा छोटे। अरे मोरो अम्मा ह जी खाथे यार, अचार बर आमा ला दे, अचार बर आमा ला दे, अचार। अरे मैं कहाँ ले लाँव मेरे भाई, हैं? बिसा के लाहूँ कहिथों त ना, हाँ, झोर्रा के ला कथे। अब तुमन बतावा यार, मैं कति ले झोर्रा के लाहूँ? न जानत तो हो भाई तुमन, न पेड़ म चढ़ सकँव, न कुछु न कहीं, अउ झोर्राहूँ त कतका ले झोर्रा सकहूँ यार, तुमन बतावा। अरे तेमा हमन का कर सकत हन बे? अरे मोर भाई चंडोला के आत्मा, एमा तैंच कर सकत हस। तैं कहत रहे ना भाई, अभी बोरी म लाहूँ कहिके। अरे आधा ला बेचबे काबर मेरे भाई, दोस्त यार हन यार। अरे महूँ ला दे दे। अरे ले दे के तो मैं खुद चंडोला के आत्मा सुकले मांगत हँव, अउ ओहू म तहूँ आगे मांगे ला। अरे का होगे छोटे? अरे दूनों भाई मिल बांट के ले लेबो त का होगे यार? बता न तैंच मोला, हैं? अरे आधा ला अपन रख लिही यार, आधा ला हमन 50-50 कर लेबो। अरे आधेच ला हमन 50-50 कर लेबो रे मोर भाई। ओहो रे, गांव बसे नइ हे यार, अइसने म कहि दहा त तुमन दूनों झन ला राज पा देहा भाई हो। अरे ओती का मुँह करत हस बे, तैं जेती ले तेती निकल ले भाई, ओ वाला काम नहीं होय। हाँ, ये हमर बात हे, चंडोला के आत्मा मोर, समझे ना? तैं अड़ा आय हस, अरे बोरबो जब ना रे मोर भाई, ते एक कटोरी इहू दे दिही, एक कटोरी महूँ दे दहा, टेंशन फ्री रही ना यार, तैं यार। अरे तैं कति जात हस? अरे यार, तुमन के गोठ बात ला सुनत हँव त मोला एमे ले निकल लेहे के मन लगत हे यार। मैं ह रे छोटे, अरे आधा ला बेच के दू पैसा मिल जाही, कुछ खा पी लहा कहत हँव, त ऊपर से तैं आधा ला मांगत हस। अरे थोर थार तोला दे भी देतेंव। अउ इहू आगे, इहू ला थोर थार चाहिए। अरे कइसे करँव तुमन मोला बतावा ना यार। तुमन ना भाई हो, मोला माफ करा यार, क्षमा करा यार, गलती होगे यार। अरे अपन खुशी के बात बता पारे तुमन ला, गलती होगे मोर संगी हो। अरे यार चंडोला के आत्मा, कुछ तो दे दे मेरे भाई यार। अरे यार एक झोला दे दे कम से कम यार, अम्मा ला कहि के आए हँव, मोला घर म घुसरे नइ दिही भाई, बासी भात तो दूर के बात हे यार। अरे तोला एक बोरी दे दिही त मोर बर का बाँचही रे, हैं? अब देखे हँव भैया, तोर बोरी ला देखे हँव, झोला हे कि बोरी, समझ म आथँव मैं, हाँ। बोरी अतका बड़ झोला, बोरी अतका बड़ झोला, अइसा थोड़ी होथे, हाँ। मोर भाई हो, दूनों झन शांत रहा यार। अचार बर तो नइ दे सकँव, चटनी भले लिहा यार, 5-5, 10-10 ठा यार। अब एकर ले ज्यादा मैं नहीं कर सकंव मोर संगी हो, मोला माफ करा, अउ गोठ बात ल ए मेर बंद करा, मोला जाए देवा, काबर कि मोरो घर के मन देखत होही, अब लाही टूरा, अब लाही टूरा कहिके, घर ले वही कहिके निकले हंव। नहीं चंडोला के आत्मा, मोला ज्यादा चाहिए। अरे नहीं यार, मोला अधिक देबे तैं, हाँ। अरे कोई ला ज्यादा चाहिए, कोई ला अधिक चाहिए, अपन अपन बनावा, अपन अपन बनावा, मैं निकलत हंव भैया ए मेर ले, हाँ। ये दे, ये दे, सब तोर नाव लेके होइस रे टोपी मास्टर, सब तोर नाव लेके चल दिस ना। अरे नहीं आए रहिते त कम से कम महू ला कुछ मिल जाए रहतिस, न तोला मिलिस न मोला मिलिस, ऊपर से रिसा के चल दिस। का मतलब होइस?